करबला जे शहीदन के भेटा पेश करण जे लाइ चालीहे जे निस्बत सां समूरे मुल्क जीअं सखर ऐं रोडीअ में अरबैन वाक जेको वाक वारो सिलसिलो आहे उहो जारी आहे ऐं हिन वाक में सिंध जे कुंड कुड़छ खां माण्हू जेके आहिनि रोडी करबला मौला पहुची रहिया आहिनि ऐं हिन प्यादल काफ़िलनि में औरतूं ॿारड़ा ऐं मुख़्तलिफ़ जेके मकतब फ़िक्र जा माण्हू आहिनि उहे शामिल आहिनि ऐं जेके वाक जा रूट आहिनि या मुख़्तलिफ़ इलाइक़नि खां जेके माण्हू शहर सखर या रोडी में दाख़िल थी रहिया आहिनि उन्हनि दाख़िल थींदड़ रोडनि ते मोमिननि पारां नियाज़नि जो बंदोबस्तु कयो वियो आहे ऐं पैदल सफ़र कंदड़ माण्हुनि जे लाइ मेडिकल कैंप्स पिणु क़ाइमु कयूं वियूं आहिनि। इन हवाले सां मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त गुज़िरियल ॾींहं खां अरबैन वाक वारो जेको सिलसिलो आहे उहो शुरू थी वियो आहे ऐं अॼु शाम ताईं इहो जारी रहंदो ऐं सखर पुलिस पारां सिक्योरिटीअ जा इंतिहाई सख़्तु इंतज़ाम कया विया आहिनि। ख़ासि कर रोडी करबला मौला वारे इलाइक़े में केतिरनि ई पुलिस जे जवाननि खे मुक़ररु कयो वियो आहे। कैमरामैन शब्बीर जोगीअ सां गॾु नज़ाकत जतोई, सिंध टीवी न्यूज़, सखर।